ये लाड़ जा ख़ूबसूरत मंज़र आहिनि सुबुह जा। ये लाड़ जा ख़ूबसूरत मंज़र आहिनि। ये असां लोहाणे दरिया जे किनारे ते आहियूं। लोहाणो दरिया सॼे थो, हिन खे सांगरो दरिया बि सॼो वञे थो। साईं मोहम्मद सोमार शेख लिखियो आहे त ही सांगरो दरिया आहे, ही उनजी सीर आहे ऐं उन सांगरे या लोहाणे दरिया जो हिन जे जेको आहे दुआबो आहे हिते ऐं हिन खे असां जेको आहे नीरो कुन चयो वेंदो आहे। हितां खां वठी टंडे बागे ताईं या टंडे बागे खां अॻियां हिन खे नीरो जे नाले सां सॾियो वेंदो आहे, नीरो दरिया। वॾो तारीख़ी दरिया आहे, सिंधु जो अॻाटो वहिकिरो आहे ऐं हिन जी पंहिंजी हिकिड़ी अलॻि सुञाणप आहे। ही लाड़ जा ख़ूबसूरत मंज़र आहिनि, तव्हां दोस्तनि खे ॾेखारियूं पिया। तव्हां ॾिसो हिन लाड़ जे ख़ूबसूरत मंज़रनि खां लुत्फ़अंदोज़ थियूं। मां तव्हांजो होस्ट नसरुल्लाह जरवार तव्हांखे आऊं हिन सुबुह जे पहर में हिन नीरे कंधीअ तां, नीरे ढोरे जी कंधीअ तां तव्हां दोस्तनि खे हिन मंज़रनि, हिन ख़ूबसूरत मंज़रनि सां गॾु जेके मंज़र कुदरत जे तरफ़ां असांखे तोहफ़ो थी मिलियल आहिनि, उन्हनि मंज़रनि सां गॾु तव्हांखे नसरुल्लाह जरवार जो सलाम अर्ज़ आहे। अल्लाह पाक असांखे इलाही सारियूं नेमतूं ॾिनियूं आहिनि। ही मंज़र जेके कुदरत जे तरफ़ां मिलियल आहिनि त असां हिन मंज़रनि जी हिफ़ाज़त करियूं, छो त अल्लाह पाक ही गिफ्ट या ही जेको तोहफ़ो असांखे ॾेई छॾियो आहे, पोइ हाणे इहो असांजो फ़र्ज़ु आहे त असां हिन मंज़रनि जी तहफ़ुज़ करियूं। असां हिते जे हिन कुदरती वहिकरनि जो बचाव करियूं। असां हिते जे वणनि जो बचाव करियूं। असांजा हिते जेके पखी आहिनि, जेके बि जंगली जीवत आहे, आबी जीवत आहे, उनजो असां बचाव करियूं त इहो ई असांजे लाइ फ़ाइदेमंद थींदो। उनजे करे असांजा दोस्त शिकार कंदा आहिनि, तितर मारींदा आहिनि, सहन खे मारींदा आहिनि, तमामु घणो जेको सो उन्हनि मासूम जंगली जीवत जो क़त्ले आम कंदा आहिनि। महिरबानी करे मुंहिंजो अर्ज़ु आहे त तव्हां मज़लूम जेके मासूम आहिनि जंगली जीवत, इहो बि हिकिड़ो ख़ुदा जो तोहफ़ो ॾिनल आहे। इन में बि का ख़ुदा जी हिकमत रखियलु आहे ऐं छो त ख़ुदा जेका बि शइ ॾिनल अल्लाह पाक जे तरफ़ां आहे, उन में अल्लाह पाक पंहिंजी हिकमत रखी आहे ऐं उहो जेको आहे उहो असांजे लाइ, इंसान जे लाइ फ़ाइदेमंद आहे, हिन धरती जे लाइ फ़ाइदेमंद आहे, हिन काइनात जे लाइ फ़ाइदेमंद आहे। त उनजे करे असां उन्हनि मंज़रनि जी, उन वणनि जी, उन्हनि ढोरनि जी ऐं उन्हनि जंगली जीवत जी, आबी जीवत जी असां बचाव करियूं। असां पंहिंजो पाण में सुजाॻी पैदा करियूं ऐं असां जेको सो दोस्तनि खे सभिनी खे या तबलीग करियूं त ही अल्लाह पाक जा ॾिनल जेके मंज़र आहिनि, जेके नेमतूं आहिनि, असां उन्हनि जो बचाव करियूं। महिरबानी तव्हांजी।